గోవింద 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 గోవింద. राजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामभित्र्यवतु आनो दिवो बृहतः पर्वतादा सरस्वती यजता गन्तु यज्ञम् हवन् देवी जुजुषाण घृताची शक्मान्नो वाचमुशति शृणोतु विमिमे त्वापयस्वतीं देवानां धेनुगुं सुदुघमनपस्फुरन्तीम् इन्द्रः सोमं पिबतु क्षेमो अस्तु नः उपहूतगं रथन्तरगं सह पृथिव्या उपमारथन्तरगं सह पृथिव्याः पयताम् उपहूतं बृहत् सह दिवा उपमा बृहत् सह दिवाः पयताम् उपहूता सप्तहोत्राः उपमा सप्तहोत्राः पयन्ताम् उपहूता धेनुः सह ऋषभा उपमा धेनुः सह ऋषभाः पयताम् उपहूतो भक्षः सखा उपमा भक्षः सखा पयताम् उपहूता हो इडोपहूता उपहूतेडा उपो अस्माकम् इडा पयताम् इडोपहूता उपहूतेडा मानवी घृतपदी मैत्रावरुणी ब्रह्मदेवकृतमुपहूतं दैव्या अध्वर्यभ उपहूताः उपहूता मनुष्याः य इमं यज्ञमवानु ये यज्ञपतिं वर्धानु उपहूतो द्यावा पृथिवी इदं द्यावा पृथिवी भद्रमभूत् आर्ध्मसूक्तवाकम् उत नमो वाकम् अर्ध्यास्मसूक्तोच्यमग्ने त्वगुंसूक्तवागसि उपहूतोऽधिविश्रुतः इदं द्यावा पृथिवी भद्रमभूत् आर्ध्मसूक्तवाकम् उत नमो वाकम् अर्ध्यास्मसूक्तोच्यमग्ने त्वगुंसूक्तवागसि उपहूतो दिविश्रुतः अग्निरिदगुं हविरजुषत अविवृधत महोदयाय कृत सोम इदगुं हविरजुषत अविवृधत महोदयाय कृत अग्निरिदगुं हविरजुषत अविवृधत महोदयाय कृत प्रजापतिरिदगुं हविरजुषत अविवृधत महोदयाय कृत
अग्निशोमाभिदगं हविरजुषेताम् अभिवृधेतां महोज्यायोक्राताम् इन्द्राग्नि इदगं हविरजुषेताम् अभिवृधेतां महोज्यायोक्राताम् इन्द्र इदगं हविरजुषत अभिवृधत महोज्यायोकृत महेन्द्र इदगं हविरजुषत अभिवृधत महोज्यायोकृत देवा आज्यमजुषन्त अभिवृधन्त महोज्यायोक्रत अग्निर्होत्रेणेदगं हविरजुषत अभिवृधत महोज्यायोकृत प्रजापतिरिदगं हविरजुषत अभिवृधत महोज्यायोकृत अग्निशोमाभिदगं हविरजुषेताम् अभिवृधेतां महोज्यायोक्राताम् इन्द्राग्नि इदगं हविरजुषेताम् अभिवृधेतां महोज्यायोक्राताम् इन्द्र इदगं हविरजुषत अभिवृधत महोज्यायोकृत महेन्द्र इदगं हविरजुषत अभिवृधत महोज्यायोकृत देवा आज्यमजुषन्त अभिवृधन्त महोज्यायोकृत अग्निर्होत्रेणेदगं हविरजुषेताम् अभिवृधेतां महोज्यायोक्राताम् आशास्ते यञ्जतमानोऽसौ आयुराशास्ते सुप्रजास्त्वमाशास्ते सजातवनस्यामाशास्ते उत्तरान् देवयज्ञामाशास्ते भूयो हविष्करणमाशास्ते दिव्यन्धामाशास्ते विश्वं प्रियमाशास्ते यदनेन हविषाशास्ते तदस्यात् तदृद्ध्यात् तदस्मै देवरासन्ताम् तदग्निर्देवो देवेभ्यो वनते भजमग्नेर्मानुषाः इष्टं च भीतं च उभे च नो द्यावा पृथिवी अगुंहसस्पाताम् इह गतिर्वामस्येदं च नमो देवेभ्यः ब्रह्मात्मन्वदसृजत तदकामयत समात्मना पद्येयेति आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै दशमगं हूतः प्रत्यशृणोतु स दशहूतो भवतु दशहूतो हवैनामैषः तं वा एतं दशहूतगं सन्तम् दशहूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै सप्तमगं हूतः प्रत्यशृणोतु स सप्तहूतो भवतु सप्तहूतो हवैनामैषः तं वा एतगं सप्तहूतगं सन्तम् सप्तहूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै षष्ठगं हूतः प्रत्यशृणोतु स षड्ढूतो भवतु षड्ढूतो हवैनामैषः तं वा एतगं षड्ढूतगं सन्तम् षड्ढूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै पञ्चमगं हूतः प्रत्यशृणोतु स पञ्चहूतो भवतु पञ्चहूतो हवैनामैषः तं वा एतं पञ्चहूतगं सन्तम् पञ्चहूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै चतुर्थगं हूतः प्रत्यशृणोतु स चतुर्हूतो भवतु चतुर्हूतो हवैनामैषः तं वा एतं चतुर्हूतगं सन्तम् चतुर्हूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः तमब्रवीत्
त्वं वै मेनेदिस्थगं हूतः प्रत्यश्रौषेः त्वयैनाख्यातार इति तस्मान्नुहैनगुश्चतुर्होतार इत्याचक्षते तस्माच्छुश्रूषुः पुत्राणागुं हृद्यतमः नेदिष्ठो हृद्यतमः नेदिष्ठो ब्रह्मणो भवति य एवं वेद अघोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवो वेङ्कटाद्रेः परिसरे कपिलाख्यसरस्तटे गिरिनिर्झरसुप्रान्ते नित्यवासाय मङ्गलम् कैलासशिखरावास परब्रह्मस्वरूपिणे कामाक्षी वामभागाय कपिलेशाय मङ्गलम् केशवप्रिया गौरीश कुमारवन्दित गौरीश कारुण्यरूप गौरीश किल्बिषहरण गौरीश केशवप्रिया गौरीश कुमारवन्दित गौरीश गौरीश हर परमेश शम्भो शङ्कर जगदीश शंभो शंकर जगदीश అఘముల నడచును అరుణాచలం నిరతము కొలువుడు అరుణాచలం అఘముల నడచును అరుణాచలం నిరతము కొలువుడు అరుణాచలం అఘముల నడచును అరుణాచలం నిరతము కొలువుడు అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం అరుణాచలం దూరిత నివారణం అరుణాచలం దారిద్ర్యం శకం అరుణాచలం దూరిత నివారణం అరుణాచలం దుఃఖ వినాశకం అరుణాచలం దుఃఖ వినాశకం అరుణాచలం దూర్చటి నిజవాసం అరుణాచలం అఘముల నడచును అరుణాచలం నిరతము కొలువుడు అరుణాచలం అఘముల నడచును అరుణాచలం నిరతము కొలువుడు అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం బ్రహ్మేంద్ర హరినుతం అరుణాచలం భవభయహరణము అరుణాచలం బ్రహ్మేంద్ర హరినుతం అరుణాచలం భవభయహరణము అరుణాచలం మోహ వినాశకం అరుణాచలం మోహ వినాశకం అరుణాచలం మోక్షప్రదాయకం అరుణాచలం అఘముల నడచును అరుణాచలం నిరతము కొలువుడు అరుణాచలం అరుణుల నడచును అరుణాచలం నిరతము కొలువుడు అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం
అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం అరుణాచలం అరుణాచలం నిరతంబు కొలువుడు అరుణాచలం అఘముల నడచును అరుణాచలం నిరతంబు కొలువుడు అరుణాచలం అరుణాచలం దివ్యం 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 అరుణాచలం హరి
గోవింద